कांडे माई मार बोकाळो। जत वत सारी लगाना को काळो। काई कु याव ये नाम काळो, मारे बीपी वेगो छ गंड मातो। आहो, जीवनेर माई आताणी निस्ता पिये लागो। वा। आणि सारी तांडेर माई फरे लागो। वा। आणि फरता, फरता, फरता सारी बोकाळ मारे लागो रे बाबा। वा, वा, वा। आणि असो बोकाळ मारेवाळो हाय वाते विये कया? वेनी। कोनी हो। वा, वा। करताणी भजन कच। वा। बीपी वेगो छ गंड मातो भिया बैलर। बीपी वेगो छ गंड मातो बैलर भर भुगळा खातो खातो। ए तांडेर माई मार रो बोकाळो। आवाज। जत वत देख मार रो खोळो। वा, वा, वा। आसो थाट चलाए बहतो माया बैलार। बीपी वेगो छ गंड मातो। आहो। जर हटेन ग्यो। वा। तो वागडा फरेवाळो। हो। पिशवी लेताणी, ठाल पिशवी लेलेवाळो न एवढी कोसान, वो कोसान फरेवाळो। वा, वा। पिशवी लेल दो की, ना, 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 बाय, बाय, ना, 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 बाय, बाय, ना, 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 ना। हो। आसो बोकाळो मारेवाळो। कर बांधिये काई? येन कमाणो हिये काई? येनी। अन आसो वाघ जेन मळगो हो। हा। ओर काई हाल छ जीवनेर माई। हा, हा, हा। शेवार बाई केणो। वा। आ किम फररो छी। उंगिया। किम बोकाळा माररो छी। वा, उंगिया। हा। घेतला सेवा नेरा। वा, वा, वा। काई नी। कता मारे नसीबेन बेटो तो ए या। दमेती, दमेती, गळो बेजा। जोरे, जोरे, बाई घर अटळ फाररी छ। गळो बेजा, गळो। काई मारे नसीबेन मळो ए याडी राजा। दमेती, दमेती। जोरे, जोरेन बाई रो। वा, वा, वा। बेस बाई, नसीबेरो छ। ई नसीबेन आवाज को खेटून लागच या। वा, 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 वा। अब एक बार दिल्या घरी सुखी रहा। हो। एक बार देना खे, थोडाई कंदारेर बाजार छ। छे, छे। अटेम ले जारो, येन येचारो, दुसर ले आरो। छे, छे, शक्य छे। वेनी। नसीबेरो खेळ छ। वा, वा। जो लिखे ब्रह्म का लिखा, हाँ, वो कभी नहीं चुका। करताणी बाबा, बीपी वेगो छ गंड मातो रिया बैलर। गंड मातो। ए सारी दन काम कर बाई मारे लार। खेतेर माई जावत दाब। काई कळेनी ये नविया तो बाई। बीपी वेगो छ गंड मातो। सारी दन बाई काम करणो। हो। 8 दाडा काम करणो, 7 दाडा करणो, 15 दाडा करणो। वा। आणि रोजी रोजगार करताणी से सामुग्री गोळा करन लाणो या। बाई। आणि सामुग्री गोळा करन लाणो, पिसा आदला लाणो। आज हाट आवगी छ या। हो। चाले सोमलाबाई, चाले रमकाबाई। हो, चालो, चालो। चाले दगडाबाई। हाटेन चालो। हाटेन जायेर छ। वा, वा। जन या ताणी उभा रा। हे! निघा। केम निकळी? हो, हो। काई काम तारो? पिसाला हाट करन लावू छु। जना बाई, हा, वन कच, तू काई हाट करेन लाये छी? हा, हा, लायच नाही। तू बर्बाद करनाको रे वागा। वा। सारी घरेर बर्बादी करन नाक दिनो। हो। करताणी तू ये व्यसनेर माई जो दारू पिताणी, दारू गांजा मत पियो यारो। अक्कल गुंग वे जाव। वा। आपनो पलोका दाम खर्च कर, मुख में मठिया लाव। बंदा हुशार, तारो साहेब राजी। बंदा हुशार। बंदा हुशार हो, तारो साहेब राजी कर। हो। तो येरे माईती मुक्ती मळी रे बाबा। न तो मळेनी। करताणी भजन कच। वाह। बाई हाटकळा करताणी लाणो। सेवेन एवढी ती ओवढी ती करताणी रोजी रोजगार करन लाणो, से गोळा करणो, हाटेन जाणो, हाट कर लेणो। हाटेरो बाजार गोळा करन, माथे प पिसा लिदी बाई जना। मनी कळीच आतो आतो बाई बुगडा। पी पी वेगोच गंड मातो। 2 वाजगे, हाट करताणी गोळा करन हाटेर माई बाई आव जाणू। हो। आणि हाट करन आवगी। पछे ई वागडा वत देखो नी, विचार करेर वात छ, मर्द सरीको मर्द। वाह। माटी सरीको माटी। हो। बाईन कच, हेगी हाट? हेगी, हेगी, हेगी। हा, हा, हेगी। काय चाहतो? पछे, अन तू चाली। हा, कोनी बेटू। हाट हेगी, निकळी नी। निकळ। पिले ताणी पड रे लागला, डुकरेर नाई कती बी। वाह। जना बाई केणो, आंगा निकाळ। जना बचू कोनी है। हो। मन 10 रुपया। हा? काय जीवनेर माई हाल छ तारे जिंदा। वाह। अरे 10 रुपया मांगे वाळो अन बाईन के वाळो, मन 10, मन दारू पियेर छ। काई खरं छे। तमने मालम छ का? पूर्वी ये बापूनूर काळेर माई। वाह। बैलगाडी प वाया जावते ते बापू, कोनी का? बैलगाडी। बैलगाडी प, हे बैलगाडी लेताणी, तांग्या लेताणी, 7, 8, 10, 15 नायकेर, कारभारीर, तांडेवाळेर, गामेवाळेर, पाटलेर, सेर ले जाव। जना ये गामेती, शेवडी गामेती, आतेरो कुणसो गाम? पान शेवडी गामेती निकळो वराड। ऊ जारो कंदारेन। वाह। कंदारेन जारो। अब कंदारेन जारो जना वो गाडी बरोबर जको कतरी कतराई वाट धरल। हो, गाडी हेट। से कतरी कतरा वाट धरली दे। वाह, वाह। जेर जेर गाडी रे, जेर जेर गाडी हेट। हो। आणि गाडी हेट चले गे जना महाराज कंदारेर माईन पर जार। हो। बिडेन जार। पण कंदारेर माईन जार जना वतेर कतरी कतरा, कतरी कतरा देखली दे। देखली दे। अभी गाडी हेट चाल रो जको कतरा देखली दे, वाक करताणी आ धासन। हाँ। अब येन जार नी पर। हाँ। ये माटीन पियेर र। अन वो कतरान जको गाडी हेटेन पर जायर र। जना हाऊ गाडी हेट जायवाळो कतरा पुछडी घाले, करताणी जको ऊंच टांग कर देन पड जा। वाह। हा, करताणी कतरा हेट पड जा। जना ऊ कतरा हा देखलं घण मेती। हा, हा, करता हा जको कतरा देखलं। हा, काई खरं छेनी यार भाई। दम छेनी। ई ऊंच टांग करलेन पड रोज का। ये काईच कळेनी। जना ऊ कतरा बाजून निकळ जा। म काई केरो छु, कतरा बाजून छोड द। पछ आजीन, अन आंगेती जर चाल किदो, तो वतेर कतरी कतरा वो कतरान तोडे शिवाई रियेनी बाबा हो। वो प्रमाणे ई व्यक्ती माटी सरीको माटी रेन बाई कन जको पुछडी खोल रो। कोनी का? करान किये छ। पी पी वेगोच गंड महातो भिया। पी पी वेगोच गंड महा। एक तवता छेर कर समाळो। केनी सतावच वतना तो भी बैलर। पी पी वेगोच गंडमा। आहो, करताणी केच सज्जना हो, व्यसनेर माई बरबादी छ, आबादी है पण बरबादी छ। वो व्यसनेर माई कोई पडेर छेनी, आणि वो व्यसनेर माई जर पडे, तो महाराज जीवनेरो सत्यानाश होच। करताणी भजन कच। देखो सज्जना हो, विचार जर करेर वात री, तो ये व्यसनेर अधीन जे छ, जेर आबेताणी संपूर्ण बरबादी वेगी। आणि व्यसनेन छोडताणी जो निर्व्यसनी छ, जो नाही तारील दुसऱ्या स्वतःला, तो काय तारून नेईल दुसऱ्याला। वा। जो स्वतःच तरो कोनती, जो स्वतःच कार्य किदो कोनी, दुसरेन काई ले जावळ बाबा हो। काई ले जाय। करन भजन कच। वा। जीवन तारो घडल रे, वासिंगे नाही तू मरल रे। जीवन तारो घडल रे, वासिंगे नाही तू मरल रे। हरी हरी जीवन तारो घडल रे, वासिंगे नाही तू मरल रे। जीवन तारो घडल रे, वासिंगे नाही तू मरल रे। ए फुले कना बणो वेरो छ काटा। जीवनेरो तारो वे जाव कोनी आठा। जेवन माळाई पडल रे। जीवन तारो घडल रे। जीवन तारो घडल रे, भासिंगे नाही मडल। जीवन जर घडेर वेणो, तो सज्जना हो, भासिंगेर नाही घडेन चाय। वा। जसो वायार माई भासिंग बांधा छा, हो। आणि भासिंग बांधले ताणी व्यक्ती प्रत्येक वेन केव करछ, काई दकारोच भा नवरदेव। वा, वा। कसो वागडा आछो दकारोच रे मारो राजा। वा, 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 वा। हा। बापूराव मोतीराम चव्हाण गुरुजी येनु सामती 101 बहुमान रुपया छ। वो दिन एक हातेती देवा सेवालाल महाराज, जगदंबा देवी 1000 हातेती दे सेवालाल महाराज की जय। जीवन तारो घडल। जीवन तारो घडल। ए फुले कना बणायो छ काटा। पण फुला कोमल छ आठा। भगवान गळे माई पडल रे। जीवन तारो घडल रे। असो जीवन घडेन चाय की जेणेकरून हाई फूल छ। अरे बाबा, सुंदर जर फूल हेणो तो आपण हातेर माई ला छा, आचो हेणो तो वन आपण ले जाताणी सुगंध ला छा। आणि हाईज फूल जर खराब हेणो, कोप लागो लुगा हेणो, तो हेट फेक दा छा आणि लाते हेट चक दा छा। वा वा। कोनी किया? हो। आचो जर हेणो बारक्यासो बाळ देखली देखो तो वा, काई आचो बाळ छ कच। वन हातेर माई लेताणी वर मग पटक पटक मुका लेला छा। हो। आणि हाऊ जर बा एकडी ती शेंबड निकाळ रो, एकडी ती लाळे, ढेरी पर्यंत सारी गाळ हेरो, अन वन केरो येरो मुकाल लिये काई बाबा? कोई लिये। नी वागा लिये, नी बापू लिये। हा? कोनी ल। सुंदर छाय, जसो फूल। अरे बाबा, फूल छ, पण वो भगवानेर गळेर माई पडी छ। का पडी छ? कि वो सुंदरता छ। वरे कना अनेक प्रकारेर असे छेनी वतरा संकट छ, पण हाऊ फूल भगवानेर गळे माई आव छ। का आव छ? बाबा, जे वेळेस मूर्ती बणछ जना वन घाव सोसणू लागछ। आणि हाव घाव जे वेळेस सोसाय जना भगवानेर मूर्ती बणछ, नसता हाव मूर्ती फुटगी तो वन मोरीर माई फेक दछ। कोनी का? हो। जो व्यक्ती, देखो सज्जना, म वाते केरो तो कळरोच काई बाबा? नी बापू? हो। ये वाते कळरी छ? कोनी कळरी? एक जको बाई भियान केला, भियान। काय? बाई केला बकळ दाढ हेगे छ। वा। अब केला गो, तू काई कर? परभातीर नाश्ता छेनी, जेवण छेनी। हो। मालकेन केलाग बाई। हो। तू जलाग। हा। पिशवी लेल, न तो एखादी कला दुरडी लेल। वा। दुरडी बी बाटी घालेन छेनी। हो। आणि वते ती कला गो एक रवा, साखर, तेल, हाई लेताणी डिगऱ्या कला गो। वा, वा। का डिगऱ्या? कोनी कला गो? मन कला गो, कागला छिपली दोस। वा। बाई केलाग। वा। बापू। हो। बाई केलाग भियान, कागला छिपली दो छ। वा। तू जाताणी हाटेन दुकानेम जलाग आणि सामान लेन डिगरिया। वा, वा। ई वागडा ग्यो। हो। सामान दुकानेम जाताणी साखर लेल दो, रवा लेल दो, वा, वा। तेल लेल दो। हो। अन दुरडी बाटी घाकेर हेती जको उ दुरडी कोनी हेती करन नव लेल दो, घाल लीदो दुरडीर माई। चलो। माते लेताणी चला। वा, वा। वाटे बातू आतू एक कागला देख लीदो। हो। ओहो, साखर जारीच कलागो। तेल जारो छ। उपरेती मारो झपट। हो। जकोच कागला उपरेती तेलेर डबो वटा लेगो। पिशवी। वा, वा। जन भिया के लागो, बापू मरगे कलागो। मार बाईन कागला छिपली दो छ। एके कोपरान कलागो पोता लेन बेटी हेरीच। वा। ई वागडा ववडीती आयो, एक लोटी लेन बेटीच। जन ई वागडा ववडीती आयो, हेटावरडी मेल दिनो। वा। अन दुसरे खण्यार माई दी पोता लेल दो, लोटा ले लेताणी पाणी भरलेन उई बाजून जान बेसगो। पटांगणेर माई। बाई कच, तू काई है बाय? वा। काई कलागो? कागला छिपली दो करन तू वो कोपराम बेटीच कलागो। अब मनई तो अब कला कागला टाच मार दिनोस कलागो, छिपली दो, म वो कोपराम जाताणी बेसगोच कलागो। वा, वा। पण अशी वाते जर एंडी हेणो, तो भजनेर अर्थ कोनी कळे सज्जना हो, जीवन घडे सारू भजनेर अर्थ कळेन चाय। करन भजन कच, वा। जीवन तारो घडल। जीवन तारो घडल। ए मैलागिरी चंदनेरो झाड, वासुकी माई ऊपर फडा काढ। ए तिलक तारो घडल रे। करन भजन कच। वा। जीवन तारो घडल। जीवन तारो घडल। ए वनेरे माई मैलागिरी चंदन। फडा काढा मेलो ओपर नंदन। ए तिलक तारो घडल। जीवन तारो घडल। हो, मैलागिरी चंदन छ, दरवळ छ वनेन माई, आणि वर ऊपर वासुकीरो मोठो नाग रच, फडा काढलेन उभो रच। वा, वा। पण हाऊ जे मैलागिरी चंदन छ, चंदनम समर्पयामि। वा, वा। चंदनम समर्पयामि। ओर जागा वरू पॅक कर लिदो। हो। फूल भगवानेर गळेर माई जाताणी जागा कर लिदो। चंदन, चंदनेरो झाड, हाई पण महाराज घस घस चंदन बनाया। ओ लगाये तिलक, तिलकेरो झाड, ओ चंदनेरो झाड, महाराज। हो। कुंकू, ई कंपाळे प लागच सज्जना हो। ओर जागा वो पॅक कर लिदो। आणि आपण स्वतः रेताणी घरेर माई प्रमुख मुखिया। ई घरेर माई जागा पॅक करेन चाय। करन जीवन घडेर छ सज्जना हो। वा, वा। करन भजन कच। वा। जीवन तारो घड। हो, पांडुरंग दुर्गादास राठोड, एनु सामती 51 रुपया बहुमान आय छ। वो दिन एक ती सेवालाल महाराज, जगदंबा देवी हजार, सेवालाल महाराज की जय। हेलो। देखो सज्जना हो, जीवन घड लिदे, जीवन घड लिदे, जीवन हाई घडेन चाय, जना महाराज ओर जागा पॅक वच। घरेरे माई मुखियारो राज, कन आये काळो कोनी उयाज। जागा तारो करल रे। तारो घड रे। हो, घरेर माई मुखिया छ, घरेर माई अधिष्ठान छ, ओर हातेर माई घर चाय। संपूर्ण जर बोले, एक वात जर केतो महाराज, ओरांग घरे माईरो व्यक्ती एक भी शब्द न काढेन चाय। हो। जना ओर जागा ऊ पॅक वच। नसता घरेर माई जर एखादी व्यक्ती घर चलावाळो, मन काई कळेनी, ओर बापून विचार, बापून काई कळेनी, मार दादीन विचार, दादीन काई कळेनी, मार बाईन विचार, बाईन काई कळेनी, ओर पत्नीन विचार। ये जर वाते करत्या रिया, तो घर चालेनी सज्जना। वा, वा। ओर जागा वत पॅक चाय, हो। की जेणेकरून बापू आवगो छ घरेर माई, हॅट, आवाज न करेन चाय कोई। वा, वा। जना महाराज ओ घरेर माई लक्ष्मी नांद छ। ये घरेर माई लक्ष्मी जर नांदेर हिये, तो बाबा हो, घरेर माई लक्ष्मी नांदे सारू दया, क्षमा, शांतीरो घर। वा, वा। दया चाय, क्षमा चाय, शांती चाय, ये से वातेरो भरीमार रेव, तो घरे माई लक्ष्मी रच रे बाबा। वा। नसता घरेर माई लक्ष्मी रेनी। रेनी। ऊच कोनी। हीरा पडो वेरो छ उखिरडाम। ओरी जागा मालम छेनी ओम। राजारो मुकट घडल। जीवन तारो घडल। हो, ये वाते कळेन चाय। अरे बाबा, हीरा छ, उकिरडार माई जरी हणू तरी ओ ठिकाणी चमक छ। आणि वो हीरार जागा राजार मुकुटे पर छ। आणि हाव मुकुटे परेर हीरा ओर जागा ओरू पॅक कर लिदो। ओ प्रमाण आपणो जीवन आपण सार्थ